सेवालाल महाराज की जय। जगत जननी मातोश्री की, पीर बली बाबान की। हाव, तो थोडक्यार माई पर्याय देर छ की बाबा, आज ई 26वी यात्रा छ, भगवंतेर नामेरो चिंतन छ आणि अखंड हरिनाम ई सप्ताह छ। ई अखंड हरिनाम सप्ताह माई एकही वर्ष असो खंड पडो कोनती। धन्यता ये अतेर पिरबली महाराजन, संजय महाराजन धन्यता देणे आवच। खूप कष्टेती, खूप मेहनतेती, खूप येती मंदिर बणायो। आणि काई भक्ती, काई मार्ग वनच कळो। वो मार्गे माईती वन काई माता माऊली आशीर्वाद दिनी आणि पीरबली बाबार ये ठिकाणे उपर मंदिर बणगो। तो एक मन एक मनक्यारो मंदिर बणेन चावच। आपण ये तो मंदिर कैक बणा नाकरेचा। जागोजाग मंदिर गोकुळ धाम बणगो। सेवालाल माऊलीर जत मंदिर छ वत गोकुळ धाम छ, जत समाज छ, जत तांडो छ वत वरो मंदिर छ। तो आसो सोहळा, आसो सुख सोहळा, असे मंदिर आपणेन स्वर्गेर माई मळेनी। पछ आपण खूप दनेती आपणेन ई जन्म मळो छ। तो देने को अन्नदान, लेने को भगवान का नाम, तरने को निंदा न डूबने को अभिमान छ। तो एर माईती आपण दान, अन्नदान दाचा पुण्य छ, वती पुण्य मळ छ, आणि नामेती पाप बळ जाव छ। ई ज्ञानदानेती पाप बळेवाळो छ, करताणी ई ज्ञानदान छ, अबे ताणी अन्नदान वेगो। खूप धन्यता, कतराई आप कुणसे शब्देर माई देणो तो कमी छ। तो खूप श्रीमंत रच, तरी वंदून असो पुण्य घडेनी। तो ई भगवंतेर देण छ असो समजताणी आपण भगवंतेरो चिंतन करा, नामेरो गजेर करा। सेवा भाय हो मंगल तारो नाम छ। मोतीवाळा रे मंगल तारो नाम छ। मोतीवाळा हो मंगल तारो नाम छ। आओ, तू सुख करता, तू दुःख हरता, तारे कन जगेरी वार्ता, मोतीवाळा हो मंगल तारो नाम छ। सेवा भाय हो मंगल तारो नाम छ। ए, तू सुख करता, तू दुःख हरता, समाजेरी तारे कन वार्ता, मोतीवाळा हो मंगल तारो नाम छ। आजो, आजो मंगल तारो नाम छ। हॅलो। ऊंच नीचेरो छेनी भेद, आचे विचारेरी दिनो संगत, सेवा भाय हो मंगल तारो नाम छ। मोतीवाळा हो मंगल तारो नाम छ। ऊंच नीचेरो छेनी भेदभाव। ए, सेरे कन एक भाव, सेवा भाय हो मंगल तारो नाम छ। मोतीवाळा हो मंगल तारो नाम छ। हो, हो, हो। म तो कूचु की सेवा भाया येवदा हेतो। आचो विचारवंत वेतो, वैचारी वेतो। ओर कन आदिमायार शक्ती वेती। कारण सत्यवती वेतो आणि सत्य विचार वेते, आचे विचार वेते केताणी बोले जैसा त्याले त्याचे वंदावे पाऊले, महाराज क्यो। बोलेम सत्य वेतो। रामराव बापू बी मनक्याच वेतो, सेवालाल माऊली बी मनक्याच वेतो, न आपण बी मनक्याच छा। पण आपण मनक्या रेन उररे कोनी, वो मनक्या रेताणी उरगेन तरन चलेगे। हा, तरेर हेणु तो मनक्यान निंदा लागच, निंदाती आपण तर जावचा, मिठो बोलन तर जावचा। करताणी कच, मोतीवाळा हो मंगल तारो नाम छ। बोलो, बोलो, मंगल तारो नाम छ। ए तम माता तम बंधु, ए तमज पिता तमज प्यारे सज्जन हो, भगवंतेर नाम चिंतन कराचा, आवडीने घेसी नाम, उगीच करावे चिंता आहे त्याची, नका करू खेद कुण्या गोष्टीचा, लक्ष्मीचा पती देव जाणे। आवडीती हरिनाम लिदे तो भगवान आपणे कन आवच। हा, भगवान आवडीती आवच, मिठो बोलणू लागच। म्हणजे सेवालाल माऊली मिठो बोलो, सेवालाल माऊली नरेरी नारी बणायो कच। सेवालाल माऊली मुयो मर्दान सर्जित किदो कच। किदो। पारीर वेतडू बचायो। बचायो। का? वोर ऊपर अनेक लोक कच की बाबा, की सेवालाल माऊली तत्ववेत्ता हेतो, सेवालाल माऊली योद्धा हेतो, सेवालाल माऊलीर विचार आचे हेते। पण आपण दिटे कोनी की सेवालाल माऊली काई करन चलेगो, पण जो करन चलेगो पोथीर माई लखमेलेचा वो आपण केरेचा। वो पोथीर माई छ जको आपण केरेचा। सेवालाल माऊली गंगा पार किदो, सेवालाल माऊली मोरेर जान बचायो, सेवालाल माऊली झुरी राजार नावेन लंगा नाखो। लगायो, लगायो। का लंगायो? तो वोर विचार वेते। हा। आणि वो विचारेन वोर संगत घडगी। झुरी राजार नाव डुलेन लगी पाणीर माई। हा। से देवेन हाक मारो, पण आपणो एकच बंजारारो देव छ सेवालाल माऊली। ओन तरी हाक मारन देखा। पण नाव सुधरगी पाणीर माई। हा। वो नाम लेन नाव सुधरेन गाठ वेगी। वेगी, वेगी। पछ सेवालाल माऊलीर विचारेती नाव पार लंग जावच। हा। पछ आपण जर शुद्ध विचार वेगे तो आपण ई जे नाव छ आपण शरीर, आपण दुसरेर नाव लंगा सकानी, हा। पण आपण स्वतःर नाव पर कुकाई जाये, परली थडीन, ये विचारेती आपण वागा, ये विचारेती ज। ये भजनेन सांभळताणी आपणे तांडेरो हरिभक्त परायण बालाजी महाराज म आंगच के दिनो की बाबा, की मज पामराशी काय थोरपण, पायीचे वाण पायी बरी। तो म काई भजन्या छेनी अन मन काई भजन घणोसो आईनी, सांभळे सुंभळा आणि कधीतरी छंद छ। करताणी नामेती तरण जायसाठी एक तरणो उपाय छ। करताणी नाम लेणो एक गरजेरो छ। करताणी मी कधीतरी एक चार दी भजन लुचू। करताणी केर छ, सेवा माऊली मंगल तारो नाम, बोल देवा मंगल तारो नाम। ए तम साधु संत ऋषी, ए विचारेरी घडी संगती। सेवालाल मंगल तारो नाम। हो, हो। करताणीनी भक्ती। ये संजय माऊलीन, संजय भाऊ, येन गडगी, ई भक्ती मळगी। मळगी। करताणी ये भक्तीर नामे पर आवडा सारी ई परकोट बंदो छ। आणि आवडा परकोटेर माई ओर कीर्ती जगेर माई छ आणि चारी वडी फैलरी छ। कोना कोनाम नाम छ बाबा। असो एक संजय पिरबली छ आणि वत एक पिरबली महाराजेरो यात्रा छ। आणि वत लोक आवच या आणि तरा, तरन जावच। म्हणजे तरन जायरो ठिकाण। भक्कम से साधू संत महात्मा भक्कम से जाग जाग प्रत्येक तांडेर माई गे होणो, पण पिरेर वत कती गुडी छेनी। छेनी, छेनी। छेनी। पण आता आपणे ये लातूर जिल्हेर माई, आपण बाहेर जिल्हेम तो काई दिटे कोनी, पण लातूर जिल्हेर माई पिरबली बाबार, तो डोंगर शेळकी तांडेर माई आपणो संजू महाराज ये पिरबली बाबार गुडी। कारण पिरबली बाबा ई सेवालाल महाराजेन साथ दिनो छ। हा, हा। हा। कारण जिस टाइमेन पारी छोरीरो येतडून मसोबा दाबमेल तो, जना सेवालाल माऊली, माता माऊली सपनेर माई की, की सेवालाल माऊली ये सीमे पर छ, ओन आठवण कर। हा, जना पण सेवालाल माऊलीन पीरबलीर साथ वेत्ती करताणीन सेवालाल माऊली पीरबलीन हाक मारो अन वो पारी छोरीर येतडून बचाय छ। बचाय, बचाय महाराज। करताणी आत्रा ये पिरबली माऊलीरो आपणे गोर समाजे पर आपणे सेवालाल माऊली जेनई करून आपणेन मातो टेकेन जागा कोनी हती। हा। आपणो तीर्थस्थान पौरादेवी आणि जागोजाग तांडेर माई तीर्थस्थान छ। करताणीन आवडी वेता आवडा संत आपणेन मळगो। करताणीन आपणेन ई पीरबली बाबारो वरदान छ, करताणी एर आठवण करणो, एरो चिंतन करणो, केताणीन आज ओन काहीतरी संजू महाराजेन काहीतरी प्रचिती घडगी, करताणी आज ठिकाणे ऊपर मंदिर छ। हा। ए भजनेन सांभळताणीन हमार कोण? प्रल्हाद महाराज एर सामती 11 रुपया दच, भेटी बदल धन्यवाद। चालू भजने सुरुवात। वजा। भगवान भगती कुणासी आवडी री छ, ए तारी भक्ती कुणासी आवडी री छ। तारी भक्ती कुणासी आवडी री छ। ए आतून भक्ती कुणासी आवडी री छ। तून भक्ती कुणासी आवडी री छ। अहो, वेगवेगळे प्रकारे भक्ती छ। श्रवण भक्ती। हा। श्रवण भक्ती, ज्ञान भक्ती। भक्तीर अनेक प्रकार छ। श्रवण भक्ती, ज्ञान भक्ती, भजनेर भक्ती, कीर्तनेर भक्ती, योग भक्ती। अलग अलग। अलग अलग भक्ती छ। ये भक्तीर प्रकार छ। ये भक्ती माईती कुणसे नामेर भक्ती आवडीर छ। हा। हेची थोर भक्ती आवडते देवा, हा। संकल्पी माया संसाराची. पण कुणस भक्ती आपणेन आवडीर छ। हा। हा, जना वो भक्तीन आवडीती आपण वो भक्ती जे कराचा, जना पछ वो भक्ती माईती संकल्प कुणसो करेर छ? संसारात असावे, असूनी नसावे। हा। हा, जे वेळेस आपण संसार करेचा, वो संसारेर माई रेणो आणि छक छेनी जू रेणो। हा, हा। तुकाराम महाराज दोई कीदो, संसार बी कीदो आणि भक्ती बी कीदो। दोई सारखो की समान। हा, काही लोक कसे वा, संसारात असावा, असूनी नसावा, ज्याने साधविल्या दोन्ही, त्याच्या एवढा भाग्यवान नाही कोणी। हा, ज्याने साधविल्या दोन्ही, त्याच्या एवढा मूर्ख नाही कोणी कच कलागो। हा। पण आपण तो केर छ, ज्याने साधविल्या त्याने, त्याच्या एवढा भाग्यवान नाही कोणी। हा। का केर छ? काय महाराज? तो जो मनक्या संसार करच आणि संसार करतानी भक्तीर माई आवच, वो भाग्यवान छ। जो मनक्या संसार आगडी भक्ती करच, हा। वैराग्य रच आणि ओमाईती जना संसारेमा आवच, हा। जना ऊ भक्ती कामेर छेनी, ऊ मूर्खेर लक्षण छ। हा। करतानी केर छ। तोन भक्ती कुणासी आवडी, तारी भक्ती कुणासी आवडी। ए, धन्य केणु सबरी याडीन, इटे बोर खादो भगवान, तोर भक्ती कुणासी आवडी। तोर भक्ती कुणासी आवडी। ए, धन्य केणु सबरी याडीन, इटे बोर खादो भगवान, तोर भक्ती कुणासी आवडी। तोर भक्ती कुणासी आवडी। आहो, वो सबरी याडी धन्य केणो। हा। का केणो? तो जवानपणेर माई, जवानपणेर माई जना वाया करेर छ। हा। भील लोकुर सबरी जना वाया करेर छ, जना वोरसाठी, हा। गोट करेसाठी हळणा नान उभो कर दिने। कर दिने, कर। पण ई भक्तिवान र, भक्तीर माई लीन र। हा, पण येन वाटे लगो, या भगवान आवडा पाप, हा। मारेसाठी आवडा पाप जर कररोच मारो बाप, तो म वायाच न करीव तो। हा। जम कोनी काही। हा, महाराज। पण म वाया करू कोनी केताणी जंगलेर माई चलेगी, जर्जर वेगी। हा, वेगी। हा। हा। आणि माधव ऋषीरे आश्रमेर माई रेताणी वोर सेवा कीदी। हा। जना स्वर्गेन चालो, जना वोन केगो, तू मार अतरी सेवा कीदी छी, तो एक दन तोन भगवान श्रीराम प्रभु तोन भेटेन आय। हा, वा। पण सीता सोजीर माई भगवान वोन भेटेन आयो। हा। जना दररोज बोर लाव। हा। खाटे खाटे बोर फेक्यान मिठे मिठे लाव। दोपनार माई भर। विटे बोर। हा। जना भगवान आयो, भगवान आयो ओन भेट दिनो। जना आदरेती ओर विटे बोर खादो छ, करताणी केर छ। देवपती कुणसी आवडी सा, यारीपती कुणसी आवडी सा। ए, आताने केणु हनुमानेन, छाती माई वतायो रामा तोन भजे कुणसी आवडी सा। आ तोन भजे कुणसी आवडी सा। ए, तने तने हनुमानेन, छाती माई वतायो रामा तोन भजे कुणसी आवडी सा। तोन भजे कुणसी आवडी सा। आओ, भक्ती कस। देखो, धीवर कोळी रोज मा शिकार करेन जाव आणि शिकार करन लाव जना, एक हरणा मारन लाव जना, ओ मायरो कळजो जको केन चढाव? हा। महादेव पिंडेप मेल। जना एक दन भगवान ब्राह्मण आव आणि देख, छ्या छ्या कलागो, देव बाडगो छ। आप देव बाडगो छ आणि येर आपणेन ज्ञानू। हॅलो। हा। येर आपणेन आब पूजा चालेनी। चालेनी। केताणी बामण होटो चलो जाव। हा। एक दन भगवान काई कीदो, विचार कीदो, ये दोई परीक्षा देखणो कला। हा। आणि एवढी ती वायर बदला ना ज्ञानू, एवढ्या। वो धीवर कोळी। हा। हळण मारताणी कळजो लेताणी महादेव पिंडे पर चढायन चलो आवा। हा। आणि वतरार माई भगवान गमत कीदो कि वो मंदिर हला ना। वायर बदला, वायर। एवढ्या हेटर ऊपर, ऊपर हेट कर। वो मंदिर पड जावच केताणी। हा, हा। बामण जको मंदिर छोडन धासगो। धासगो महाराज। बामण मंदिर छोडन धासगो। हा। आणि ई धीवर कोळी वेतो जको मारो देव माई आब जब जावच। हा। देव माई ये मंदिरेर माई बुरा जावच करताणी धासन जाताणी कवळाटी ती पकडताणी वो देवेन, हा, कवळाटी भररो छ। जना भगवानेन विचार पडगो की केर भक्ती खर छ। हा। हा। धीवर कोळी शिकार करच, शिकार करताणीन हरणा मारन लावच, हरणा मारन लाताणीन ई जे भक्ती करच, तो येर दरड भक्ती छ कलागो ये धीवर। आणि बामण रोज पूजा करेवाळो रे, येर भक्ती बरोबर छेनी। करताणी भजन कच। हा, काय कच? खरी भक्ती कुणसी आवडी सा। आ तोन भक्ती कुणसी आवडी सा। आओ, भारो हरी भक्ती आवडी सा। कुणसी भक्ती तारी आवडी सा। हो, हो। भक्ती करेन जावच मनक्या। हाव, जावच। पण मनक्यारो मन समाधान छेनी। छेनी, छेनी। हा। हाव। मनक्यारो मन समाधान छेनी। हा। हेची थोर भक्ती आवडते देवा। हा। संकल्पी माया संसाराची। हा। हा। संसारात असूनी नसावा। हा। कोड्या आंगांग माळो इंतो जावच। हा। आणि लारा आपणो संसार कतराको हेगो छ केताणी देखच। देखच, देखच। देखच। हा। पछ लारा देखच जना कतराको इन मेलो छ केन लारा देखरो जना वो माळे, वो जाळेर माई अडकताणी मर जावच। वरवनच मर जावच। हा। हा। पछ अशे प्रकारे भक्ती करे तो आपणेन जमिये काई? जमेरी जमे। जमेवाळ कोनी। हा। संसार कू करणू लाग? संसार करावा नेटका, त्यात असावा नामाचा चुटका। वा, वा। कोठेच नसावा कलागो फाटका। हा। कतच बालबच्यान कमी छेनी, अस्तुरीन कमी छेनी, समाजेम कमी छेनी, कतीच काई कमी पडे देनी, ओर आवडा भाग्यवान कोई छेनी। ये भजने सांभळतानी उत्तम जाधव शेलाळ तांडा, इंदूर सौती 50 रुपया, कमळबाई कल्लू, काय कल्लू, कल्लू राठोड, कोणी? कमळबाई फत्तू राठोड इंदूर सावंती 20 रुपया, फुलू एमजी राठोड इंदूर सावंती 20 रुपया, संजय महाराज इंदूर सावंती 50 रुपया, गणपती बद्दू पवार नाईक उपसरपंच इंदूर सावंती 51 रुपया, रोहिदास बळीराम मुंडे इंदूर सावंती 51 रुपया। धन्यवाद। से भाविक भक्त भेटी दिने, ओंदून पीरबली बाबारो आशीर्वाद। करताणी केर बाबा, ई भक्ती आवडीर छ, हेची थोर भक्ती आवडते देवा, संकल्पी माया संसाराची. पत आपणेन ठेविले अनंत तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान. देखो, जो आपण रकाडाचा वसे प्रकारेती रेणू लागच, जना आपणेन भक्ती ई कळच। हा, जसो आपणेन भगवान रकाड मेलोच वसे प्रकारेतीच रेणू लागच। राजा काई वेगो, शिकारीन जारो। आणि शिकारीन जारो जना तलवार धार लगाडरो, तलवार धार लगाडतुळा वरो एक आंगठा कटागो। आंगठा कटागो जना पछ वो प्रधानेन क्यो की बाबा मारो आंगठा कटागो छ, मन फार तकलीफ वेरी छ, मन तकलीफ वेरी छ आणि मन दुःख सहन वेरो कोनती। राजेश्री, काई फरक पडेनी, आंगठा कटागो छ, काई फरक पडेनी, आपण समाधान रेणू। आणि रोयेर काई कारण छेनी, दुःख करेर काई कारण छेनी। ई जसो कटागोच नी, ई काईतरी भगवंतेर देण वेणो, ठेविले अनंत तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान कलागो। अरे ई मन वलटो, मन दुःख वेरोच न मन अशी भाषा बोलरोच का, एन कैदेम नाक दो। वो नाक दिनो, राजा चलेगो जंगलेर माई, चार चोर रोज चोरी कर आणि देवीन जको नरबळी द। पछ वो जंगलेर माई नमनोम करतो राजा गडगो न राजान पकड लिदे न देवीर समोर ले लेगे। अब पुजारी सारी तपासणी किदो, ती जो काई बटेल छ वो चालेनी देवीन। दिटे तो काई काई येर आंगळी कटारी। येन छोड दो करा। ये आपणेन चालेवाळो छेनी। येन बटेल चालेनी। करतानी राजान छोड दिने, राजा घरन चलेगो आणि प्रधानेन बाहेर काढो गेलो। तोन काई कळोतो? तोन कुणसो विचार कळोतो की राजा समाधान रेणो, कशेरोच काई न रेणो, तोन काईतरी कळोच। ओन बाहेर काढो। तोन म सोबत ले जातो तो घणो बाका हेतो करो। तोन म इना कारण तोन बंदीर माई। राजा कलागो, तू मन बंदीर माई नाको जो कोई आचोच होय। कारण का? म तारे सोबत जर आवतो, तो तोन छोड देते न मन काट नाकते करा। ये आचोच केन मन काट नाकते। पछ जसो भगवान जसो रकाडोच, तोन बुद्धी जस दिनोच, वसे प्रकारेती तू मन रकाडगो, तोन जस बुद्धी दिनो, वसे प्रकारे तोन छोड दिने। करतानी ठेविले अनंत तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान. वाहिले उद्योग दुःखाचे केवळ, भोगणे ते फळ संचिताचे. तुका म्हणे घालू तयावरी भार, वाहू हा संसार देवापै. ई जो काई संसार छ आपणो देवेन अर्पण करो। माऊली आबज के, नामदेव महाराज आबज के, सर्वस्वी आपण देवेन जोपर्यंत अर्पण व्हानी, जेव्हा बेंबीचा देठ तुटे, तेव्हाच सखा विठ्ठल भेटे, तेव्हा सखा विठ्ठल भेटे. करतानी आज ये ठिकाणेर ऊपर जो भगवानेरो चिंतन वेरोच पिरबली बाबारो, वो चिंतन थोडक्या वेळारे माई आपणे समोर मांडेरो प्रयत्न किदो। असच भक्ती आपणे संजू महाराजेन अंग चालू रेणू और भावी आयुष्येर माई वन पिरबली बाबारो आशीर्वाद मळणो, आजी उन्नती वेणो आणि ओर जो काही भाविक भक्तीरो जीवन छ भरभराटीरो जाणो, आस सद्विच्छा म ये ठिकाणेर ऊपर व्यक्त करतानी वेगी जको सेवा माऊलीर चरणेर माई अर्पण करतानी ये ठिकाणेर ऊपर थांबूचू। सेवालाल महाराज की जय। ज्ञानू, जरा माईक वायर बदला रे एवढे। आई, हिरोच, हिरोच।